अउ कोप भवन में चुंदी मुड़ी छरिया के कैकई सुते हे। राजा दशरथ ह खुशी के मारे फूले नी समात। राम राज के खबर ला कैकई ल बताहूं कहिके शाम के समय, सांझ समय सानद नृप, सांझ के बेरा राजा दशरथ ह कैकई के घर में आइस, ओकर महल में आइस। कतको झन मन एकर कई अर्थ बताथे, उहां मैं आप मन ल नी ले जात हंव। अउ का देखथे? चुंदी मुड़ी छरियाए, कैकई ह जुन्ना फटहा पुराना लुगरा ल पहिरे हे अउ सुते हे। राजा दशरथ जइसे फइरका ल पेल के देखिस ना, त उहां के सन्नाटा ह ओला अइसे लगे मानो उहां यमराज के पहरा लगे हे। महाराज दशरथ के पांव धरती म नी माड़त हे, लद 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 कांपे लगिस। कैकई, तोला का होगे कैकई? तोला कोन का किहिस कैकई? तोला जेन जरे जबान केहे होही कैकई, मैं ओकर जबान काट के फेंक दूहूं। तो कैकई, कैकई, ओकर मैं देश निकाला कर दूहूं। बोल कैकई, बोल। का आदेश करथस, बोल। मान जा मोर रानी। ना चाहिए भाई कितना ही बैरी हो, उससे राज छुपाना ना चाहिए। सुनेव दाई हो, बेटा लइका ल मुड़ी म चढ़ाहू झन, नित का करही तेला देखतेच हो तुमन। अउ बेटी लइका ल गली गली घुमाहू झन, ए गांव ल ओ गांव, ओकर लोकड़हिन जा बेटी, ओकर लोकड़हिन जा कहिके भेजहू न त लहुट के कोनो दिन आही घलोक नहीं। हम बोलबोच वो, हमला डर नहीं परे, हम लइका मन ला समझाए बर आन। बोलिए सियापति रामचंद्र की। अउ तुंहर से बन सके ददा हो, ये डहर वाले मेछा वाले मन ला कहत हों, जिकर मन के बर बिहाव हो गे तेन मन ला। बाई ला कतको मया करत हो ददा हो, पर पेट के बात ला झन बताहू ददा। हाँ, रावण नी मरतिस, महेश्वर भैया, ईमानदारी कहत हों, रावण नी मरतिस। रावण के मरे के कारण हे मंदोदरी ल भेद बताना। समझ लो, तीन काल में नी मरतिस। रावण ह बता परिस मंदोदरी, मैं नी मरों वो, ते भले मरबे किथे, ते कइसे नी मरस? अलकरहा गोठियाथस, दुनिया मरही, ते नी मरबे किथे। मैं नी मरों कथे, कइसे? तब कथे कि मोला वरदान मिले हे, मैं अमृत पी डरे हूं कथे। अउ ते ह? ते कहां पिए हस अमृत ला? मिही भर पिए हूं कि। ये दे भेद ल बता दिस। त माई लोगन मन के बारे में बताथे दाई हो, मैं तुंहर मन के बारे में नी जानों। माई लोगन 48 घंटा से ज्यादा कोई भी बात ला पचो नी सके। थापड़ी ल बजा ले। हाँ, रोज के तीन घांव खाथे ददा, तीन घांव के जगह में कोई छह घांव खा डारही, भूलवश, तेनो ल पचो डारही। हमर घर डोकरी वा करू भात के दिन 11 खा ले, थोरे थापड़ी ल बजानो ओकरो बर बसो नहीं कहूं दिन। अब कइसे पचोइस होही दाई, बिहनिया बर जइसने के तइसने रहय वो, ओला उही जाने। फेर अइसे नानुक फुसर्री बात ह भला पच जाय, असन ताय। तब माई लोगन करा कभी भेद ल झन खोलहू ददा हो, नहीं ते एक दिन तुंहर बर सजा हो जाही। बोलिए सियापति रामचंद्र की। आज महाराज दशरथ के सामने कैकई अपन प्रस्ताव कुढ़ो दिस। अब बोले के जान कतेक मीठ बोलिस तेन ल देख ले, इतना मीठ। सुनहु प्राणपति भावत जी का। प्राणपति, प्राणनाथ। हाँ, अपन काम करवाए बर रही गा, त ये जी, अइसे कही। अउ उंकर काम ह होगे त, जात रे, तोर बाबू कते डहर गे हे ते, अइसे कही। ओतिक जान प्राणनाथ ला बला के लाबे कि ककरो घर के मन नी कहय, न मोर स्वामी ल बला नी कहय। अउ कहीं लेवाए बर तो रहय, अस के मस्का पालिश लगाही, ये जी, ये मोर जोड़ी, ये मोर धनी। कोन जनी ओतेक जान कहाँ कहाँ उंकर कर गोठ आथे ददा, अउ उंकर काम कोई लेवा गे समान त वो तोला नी देखे। अइसने आज एकदम अपन बात ल जब मनवाए बर हे, तब कथे कि सुनहु प्रानपति भावत जी का, देहु एक वर भरतहि टीका। हे प्राणनाथ, एक ठन वरदान मैं मांगत हों, जेन मोर भाव में हे, मोर मनोरथ में हे, मोर दिली इच्छा हे महाराज। राजा दशरथ कथे, काय तेला मांग ले, काय तेला मांग ना वो, मांग काय तेला कथे। तब किहिस के भरत ला तैं राज तिलक कर दे महाराज। बोलिए सियापति रामचंद्र की। ये बात ला जब राजा दशरथ सुनिस ना, तब पहिली तो लगिस के चलो कोई बात नहीं, उहू मोर संतान हे। मांगहु दूसर वर कर जोरी, अउ पुरवहु नाथ मनोरथ मोरी। एक ठन मोर मन में मनोरथ हे, मने कामना हे महाराज, ओहो सुन ले, अउ ओहो मनोरथ ला मोर पूरा कर देबे स्वामी, मोर पति देव। अइसे कहे, त का बात हे तेला मांग वो किहिस। तापस भेष विशेष उदासी, 14 बरस राम बनवासी। बोलिए सियापति रामचंद्र की। कहे महाराज, राम ला तपस्वी के भेष में, जइसे साधु संत मन जाथे उदासी अकेला, वइसे ही उदासी। 1 साल, 2 साल, 4 साल बर नहीं महाराज, बल्कि 14 साल के बनवास राम ला तैं दे दे। ये वरदान कैकेयी के द्वारा मांगे जाथे। अउ ये वरदान ला सुन के महाराज दशरथ के कलेजा ह कतका हाले होही, कतका ओकर जीवन में, अंतस में जहर घुले होही, एला आप मन भी कल्पना कर सको। जेन ला प्राण के सम वरदान मांग के प्राण बना हे, अइसन महाराज दशरथ के जीवन में अइसन विडंबना आए हे। ददा हो, समय होत बलवान उही अर्जुन उही बान, अउ समय के आगे कौन बड़ा हे, झुक जाए भगवान। ये आय समय, अउ समय के साथ साथ हमन ला भी चलना हे। अभी त हरिया हवे, अभी हरिया हे, समय हवे तइसे लगथे। आओ एक ठन भजन ल सुनथन, अउ बेरा होगे होही त संकोच झन करबे गुरुजी, बेरा होगे होही दबा दे। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ पाना। कुछ खोना है, कुछ, हरे सच्चे जीवन के खेल पुराना। हाँ, हरे सच्चे जीवन के खेल पुराना। हाँ, हरे सच्चे जीवन के खेल पुराना। जब तक ये सांस चलत हे, सुख दुख के पैडगरी मा हमला हे चलते जाना। हाँ रे सच्चे जीवन के खेल पुराना। हाँ रे सच्चे जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। मन कइसे अइलाए, माया मा भुलाए, ये जिंदगी हे डोरी बरोबर छिटुट जाए। जिंदगी मन कइसे अइलाए, माया मा भुलाए, ये जिंदगी हे डोरी बरोबर छीने मा टूट जाए। हरि ला भज ले रे मनवा, रामे गुन गा ले मनवा, जिंदगी के नइये गा ठिकाना। हाँ, हाँ रे सखे, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ रे सखे, जीवन के खेल पुराना। कुछ खोना है, कुछ पाना। रे मनवा रे। रे मनवा रे। रे मनवा पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही। मान रे बाती ये दुनिया के, जेन आही तेन जाही। ये रे मनवा पोंछ ले आंसू, ढांढस कोन बंधाही। मान ले बाती सार जगत के, जेन आही तेन जाही। राजा हो चाहे फकीरा, छोड़ के ये तन के पिंजरा, सबो ला परही रे जाना। हाँ, हाँ रे सखे, जीवन के खेल पुराना। हाँ, हाँ रे सखे, जीवन के खेल पुराना। जब तक ये